देथे वाले। वो डहन ताल हमर गे त एक्के झन कुड़कत हे, कुड़कत हे, कुड़कत हे। दुई तेला चढ़ी गई। हाँ, सोखौ दाई, सोखौ दाई, तोला चूरन धरे हे, हो तोला चूरन धरे। बिरिना, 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 ये बिरिना, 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 अरे बिरिना रे तोला कना एक दिन होई तोला बिरिना, अरे बिरिना रे तोला कना एक दिन होई तोला बिरिना, अरे बिरिना रे तोला कना एक दिन होई तोला बिरिना, अरे बिरिना रे तोला कना एक दिन होई तोला। माटी कहे मोला धीरे धीरे खोंदबे जी कुम्हरा। अरे माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा, एक दिन अवसर आही रे कुम्हरा, मैं हर रौंदहूँ तोला। लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ई, आही रे बढ़ई, जोर के लेगहूँ तोला। अरे बिरना, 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 अरे बिरना। रे बिरना हो। हाँ, तो सुनो हमर दाई ददा हो, हम एक ऐसे अजनबी आदमी आन, हमर तो गांव में घर नहीं, ना खार में खेत नहीं, ना दाई नहीं, ना ददा नहीं, भाई नहीं, ना बहिनी नहीं, ऐसे मुरहा पोट्टा आदमी आन। ते इही गांव के दाई ददा मन, भोथली के मन हा, अई, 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 मुरहा पोट्टा हे वो, काकरो घर चरवाहा रख लिन, रख लिन। मोरे सरी एक झन अउ कुंवर बोड़का आइस, वहू ला राख लिन, दुनो झन के महाप्रसाद बधा दिन। महाप्रसाद बधे अब्बड़ दिन होगे, कहाँ जाथे, कहाँ आथे, मिल जातेन ते दुनो झन कहीं नहीं ते जीवन के विचार विमर्श करतेन। ऐसे मोर विचार हे। चलो, ई डहन कोई मिल गे तो महाप्रसाद। ये साले महाप्रसाद ह मोला मड़ई में बला लिस हे। अब ओकर मड़ई में पता नहीं हे, दिन भर खोज डरेंव, मड़ई में नहीं मिलिस। अब नाचा देखत हे त नाचा डहन जाथंव, ओ डहन मिल रहिस हे। ये महाप्रसाद, हवस का बई? कोन अस बई? कोन अपन के महाप्रसाद ला रे कथे? कोन अपन के महाप्रसाद ला बे कथे? त का कथे? सूते राम महाप्रसाद कथे। सीताराम महाप्रसाद कथे। हाँ, ओसने राम कथे। महाप्रसाद। काय? हम जनम नी ले रहेन तब के हमर दाई ददा मन मर गे महाप्रसाद। हव, हम जनम नी ले रहेन। हाँ। तब के एकर दाई ददा मर गे। त ये कहाँ भोंड़ू डहन ले निकलिस होही? अरे नान नान रहेन तब के दाई ददा ह मर गे। हाँ, अइसे कथे। हाँ, हाँ। त जनम नी ले रहेन तब के दाई ददा मर गे कथे। वइसे तय गांव के सियान मन हमन ला महाप्रसाद बधा दिन। बधा दिन। भैंसी भैंसा चराय ल जाथन। जाथन। बहरी ल देखथन। परसी सुन्ना। परसी ल देखथन। दुआरी सुन्ना। दुआर ल देखथन। त हमर चूल्हा सुन्ना। अउ चूल्हा ल देखथन त हमर दूल्हा सुन्ना। अइसे करलई हे हमला। हाँ। रांध के आथन, कमा के आथन, त रांधथन, खाथन, तिही पाय के सट्ठी धरे अस हो गे हन। हाँ, हाँ। त महाप्रसाद, हाँ। मैं गे रहेंव भैंसी चराय बर। हाँ। अउ मैं तरिया म भैंसी ल धोत रहेंव। हैं? हाँ? हाँ, हाँ, तरिया म भैंसी धोत रहे। भैंसी ला धोत रहेंव। हाँ। त ओ डहन ले आइस मास्टर ह। हाँ, हाँ। अरे बाबू, के दिन ले कुंवर बोड़का परे रहू रे कथे। हाँ, हाँ, हाँ। त कइसे करबो केहेंव? अरे कोई करा ले लड़की खोज ले, बर बिहाव कर ले, कहीं नहीं तो तुंहर घुरवा के दिन बहुर जाही कथे। वाह। ये, हाँ। गुरुजी हे। तुंहर जीवन सफल जाही किहिस भाई। एकदम सही बात महाप्रसाद। त चल उही गुरुजी करा जाबो। हाँ। अउ लड़की के पता लगाबो। चल, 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 चल। यदि एसो पक्का करबो। चल, चल, चल। ले चिल्ला गुरुजी घरे। ए गुरुजी। अरे ए गुरुजी। कोनो रे, आज स्कूल बंद हे, जाव घर। त हाँ। स्कूल ला खोलबे तब तो चालू होही। हाँ। हाँ। त ओकर बाई होही। हाँ, मैडम बाई। अरे, ये मन कोने परेशान करथे? ए मैडम बाई, गुरुजी के घर के बाई। वाह रे अंधरा, लड़की अउ लड़का का आवाज पता नहीं हे। वाह। तोरो खंगे? नहीं खंगे, खंगे छे तब तो आहन। तब तो आहन, खंगे तब आहन। अच्छा, तुमन हरो का जी, मैं लइका मन कहिके मन माड़े चमका। ना जी, हमन तो जवान हो गे हन जी। हो, हो। लइका मन ला दमकाय करो सियान मन। हो, हो। अब गुरुजी हो चमकाथो भाई। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। त कस बाबू हो? हाँ। कइसे आना होहे तुंहर? हमर अइसे, अइसे, अइसे आना होहे। अरे दुनिया रेंगते आथे। त का उड़ात आबो? अरे का काम लेके आहो तेला बताओ ना गा। अइसे पूछ ना भाई, का काम कहीं कइसे आहो कथे। हाँ, हाँ। त हमन, हाँ, एक दिन में हा तरिया म सपड़े हों। हव, हव। त ते कहे, हाँ। कस रे, के दिन ले कुंवर बोड़का परे रहू रे, शादीशुदा कर ले। अइसे कहे त हमर ये आगू डहन के आँखी, चेथी डहन के आँखी आगू डहन आगे। अइसे? त हमन उही लड़की के पता म आहन तोर करा। अच्छा। त जी। वो दिन बोले ते बात तुमला लग गे। बिल्कुल गुरुजी। अब सही बात हे बाबू, आ दे बुड़गात हो त शादी कर लेते हो। पूरा कपोल बइठ गे हमर। है नहीं? एला देखथों, ए ह तो आधा लड़की टाइप के घलो दिखथे रे। हाँ, वो ह राजस्थानी डहन के। अतरीच में कनी दाढ़ी हे, त ये फरक कर देने। अच्छा, त वो लड़की के बात हे ना? हाँ, हाँ। हमर गांव में मंडल हे। हाँ, हाँ। उनकर घर तीन झन टूरी हे। इहाँ के मंडल हे, हाँ। तिकर घर तीन झन टूरी हे। डेढ़ डेढ़ ठन बांटेंगे, डेढ़ डेढ़ ठन बांटेंगे। त एक ठन ला कइसे आराम चिरबो? अरे, एक झन ह घर में रही ते डेढ़ सास होही, नहीं ते सारी होही। हाँ। डेढ़ डेढ़ ठन बांटेंगे का। अरे, बात अइसन नहीं हे गा। चलही, चलही। तीन झक टूरी हे। हाँ। दू झक के शादी करही। बिल्कुल भाई। अउ एक झन के लमसेना लही। चलही, हाँ, हाँ। चलही, चलही। अइसे? हाँ। ता सुने गुरुजी, हाँ। उनकर आदरत, आचरण, कंडीशन, हाँ। पढ़ई लिखई, येला सब बताओ। अइसे का? हाँ। आदत आचरण तो एक नंबर हे बाबू। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, मंडल ओसने घर, छोना। मंडल घर के लइका हे। हाँ। घर ले बहिर नहीं निकले। आदत आचरण एक नंबर। नंबर। मगर घर ले बहिर नी निकले, इही कर मोला भुरभुर जात हे। मैं जान रहे हूँ। कैसे? वो टूरी मन ह ऐसे पोलियो वाले होही। हाँ, हाँ। हाँ, हाँ, पोलियो वाले नी चले। हाँ, नी चले, नी चले, वैसन नी चले। अरे अंधरा, वैसन बात नहीं है। कैसे? अरे, वैसन पोलियो वाले बात नहीं है। हाँ, हाँ। मंडल का का कमी भाई? अच्छा, हाँ, अच्छा। कोई कमी नहीं। सब चीज सुविधा है। संपन्न है। संपन्न है। हाँ। त काबर निकलही गा? हाँ जी, हाँ। ऐसे बात है। हाँ, बड़े घर के लइका मन काबर निकलही? अच्छा, पढ़ाई के बात चलही, चलही, हाँ। पढ़ाई के बात पूछे त मोर काम बताना भाई, मंगना नहीं मंगना तुहर काम। हमार काम। है नहीं? वो बड़े गुड़िया है ना? हाँ। वो पहली पढ़े है। अच्छा। अच्छा। वो दूसरा नंबर के है, दूसरी। हेचकी मारत हे गुरुजी ला। ओकर दाई ददा मन कंगाल हो गए होही पढ़ात पढ़ात। पढ़ात पढ़ात। बड़े टूरी पहली पढ़े। दूसरा नंबर के हा दूसरी पढ़े। त ये पहली पढ़इया का बन सकथे? वो तो नर्स बाई बन सकथे। चलही। अउ छोटे हा? वो हा आंगनबाड़ी के मास्टरिन बन सकथे। ओ। चलही, चलही। चलही ना? अलकरहा पढ़ाई हे, चलही। अच्छा, बात एक ठो हे। हाँ। लइका मन तो कुंवारी हे। हमला कुंवारी छोना। कुंवारी छोना। लइका मन कुंवारी हे। हाँ। पर वो बड़े गुड़िया हे नहीं? हाँ, हाँ। वो 5 साल के बच्चा वाली हे। लड़की मन कुंवारी हे। अब एक झन हा 5 साल के बच्चा वाली हे। त ये तमाशा हे। ये मैं जान रहे हूँ ओकर आदत ला। कैसे? ओकर आदत ला जान रहे हूँ टूरी के। हाँ, हाँ। एकाक सुपा नरियल चढ़ाइस होही। चढ़ाइस होही। एकाक बोरा नरियल, एकाक सुपा फूल पत्र चढ़ाइस होही। हाँ, चुंगड़ी चुंगड़ी लिमाऊ चढ़ाइस होही। हाँ, भगवान लिव सिंह ह खुश हो गए होही। लिव सिंह नी कहा रे दोबला, शिवलिंग कथे। हाँ, शिवलिंग के पूजा करिस होही। हाँ। ता शंकर भगवान ह एवं मस्तु पुत्र भव किहिस होही। मगर ओ पर ता काय? वो वरदानी पुत्र हे। वरदानी पुत्र हे। हाँ। चलही। मोर थोथना नी चलही। तोला चलही। अरे तोला नी समझे। कैसे? अरे वो लइका आ जाही। हाँ। त हम भैंसी चराए जाथन। हाँ। भैंसी में ये गमछा ला बांध देबो। हाँ। नरी में अउ लइका ल डार देबो। हाँ, हाँ। भैंसी चरत रही। अउ लइका ह झूलत रही। खुश रही। अउ भैंसी डहन नी लेगबो लइका ल त अपन दाई ल पदोही साले वो हा। त बेटा ल साले नी कहा रोगहा। अरे। चल। चलही, चलही। चलही ना? चलही। चलही। अच्छा, लइका मन के उम्मर घलो बता देथों। हाँ, उम्मर बता। मोर काम बताए के भाई। हमर काम मांगे के। है नहीं? हाँ। तब वो बड़े वाले गुड़िया है ना? हाँ। ओकर उम्मर कम से कम 50 साल के है। हाँ, हाँ। और वो दूसरा के 40 साल। पहली वाले के उम्मर 50 साल। दूसरा नंबर वाले के 40 साल। त इंकर बिहाव होय बर के साल बाँचे हे? बड़े वाले ला 5 साल बचे हे अउ छोटे वाले ला 3 साल बचे हे। तब तक के लौड़ी थेभत ले हो जाही बिहाव। हो जाही, चलही, चलही। चलही? चलही। चलही। त सब चीज तैयार हो तुम। हाँ, हाँ। देखो बाबू। हाँ। हमर ए भोतली ले हमर मिस्त्री बहुत दूर हे तुंहर। बहुत दूर भाई। के बार खर्चा करहू? हाँ, हाँ। हाँ। है नहीं भाई? हाँ। अपन सामाजिक हिसाब से हाँ। बढ़िया तेल हरदी लगा के, मौर वौर लगा के, बराती पकड़ के तुम एक साथ आओ। अच्छा, अच्छा। बड़े बिहाव, बड़े बिहाव। हाँ, हाँ। तेल हरदी उंचे चघ जाही। हाँ। दूल्हा संभर के आबो। हाँ। इहाँ लगिन मारबो। बिल्कुल। काम के बात किए, बहुत बचत हो गए हमर। है नहीं? अउ बराती सोच समझ के ला लूहू। हाँ, रेलगाड़ी में आबो, रेलगाड़ी में। हाँ। खारे खार भगात आबो रेलगाड़ी में। महाप्रसाद। हाँ। गुरुजी कतिक समझदार हे। एक नंबर समझदार हे। का तुमन 10-12 भोतली बस्ती में आत रहो, जात रहो रे बाबू हो महाराष्ट्र ले। हाँ। तेकर ले तुम घर जाओ, अपन गांव के हिसाब से, हाँ। अपन समाज के हिसाब से, हिसाब से। हरदी मिर्चा चुपर के आओ, तब इहिंचे बिहाव होही। अरे हरदी मिर्चा नहीं कहा जी, हाँ। तेल हरदी कथे। ये हरदी मिर्चा कथे, मिर्चा कहाथे, मिर्च ला उंचे कर देहूँ, आँखी खार में सरही रूत मरी बाँची। त महाप्रसाद, हाँ। ये हमर गांव के दाई ददा मन, हाँ, हाँ, हाँ। हमला नानटुन डोकरी छट्ठी में नेवथे, नेवता। देथे, देथे। अउ हमर बिहाव में नेवता नहीं देबो, त हमन ह बिहाव करिन, हमला नहीं पूछिन, वो कही। हाँ। त जा नेवता दे बर, हाँ। अउ मैं जात हूँ बाजा लगाए बर। बिल्कुल सही बात है महाप्रसाद। ये बाजा वाले हो, ए बाजा वाले हो। अरे काय गा? बाजा बजाथो जी। त तोला कइसन सरी दिखथन? मोला बेंदरा कुदइया अस दिखत हे। अइसे बेंदरा कुदइया मन अइसे रथे। ढम, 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 ढम। बेंदरा कुदइया सरी ते दिखत हस। हाँ, सामाजिक बाजा हे ना भाई। हाँ, हाँ। हाँ, बजाहू नहीं हमर बिहाव म बाजा जी? हमर का काम त बजाबो नहीं, कइसे करबो? अच्छा। बने बता, बाजा खाली हे कि रिता हे ते? कइसे? बाजा खाली हे कि रिता हे ते, बने बता। ए, बेवकूफ हस रे। हाँ, खाली अउ रिता एकेच होथे। एके होथे। हाँ। त कीमत बताओ। कीमत? हाँ। अरे, 15,000 दे देहू। 15,000? हाँ। त एमे बोले कोई जगह नहीं हे। अरे, बोल सकथों ना, काबर नहीं? हाँ। 14,500 कम 15,000 देबो। हाँ, ले बन जाही भाई। अरे, अनपढ़ बजनिया मन 500 में बियाना हो गे। देखो हमर गांव के दाई ददा हो, अपन अपन घर में खाहू, अउ हमर बिहाव में आहू, अउ 100-100 रुपया टिक के तुरंत वापस जाहू। रहा तो। काय? ये बजनिया मन ह मरझुरहा मरझुरहा दिखथे। सुन ना, शादी करत हो? हाँ। अब बाजा के बियाना हो गे। हाँ। त हम खाली पीली नहीं बजान भाई, हमर बर डब्बा उब्बा के व्यवस्था रख दे रहू। ओकर बेफिकर रहो, हमर घर, हमर बिहाव में तो बफे खाना रही। हाँ। एक से एक खाही कोट कोट ले, दौड़त दौड़त जाए बर डब्बा कहाथे। अरे, 10 ठन डब्बा रखबो। ओइसन डब्बा नहीं कहों रे। कइसन जी? अरे, बिहाव बर में चलथे मड़वा पानी वाले, नहीं जानस? अच्छा, मउहा मत हो ना। त? ओसने नहीं कहा, डब्बा कथस। ता, दिखत हो मरझुरहा मरझुरहा, तुंहर बाजा के टेस्ट बताओ भला। अइसे? हाँ। चलो जी। तोरे कुड़कथे, कुड़कथे वाले। वो डहन ताल हमर गे त एक्के झन कुड़कथे, कुड़कथे, कुड़कावत हे। महाप्रसाद, बाजा एक नंबर हे। बाजा एक नंबर। हाँ, हाँ। तो महाप्रसाद, हाँ। तोर बिहाव पहिली। मोर बिहाव? पहिली। तोर हा? देखे जही। मोर बिहाव? पहिली। तोर हा? देखे जही। चल चालू करता। हाँ। हाँ। खाना वाना खाहो। हाँ, चलो। घर ले वो निकले दाई भूसड़ूंगा भूसड़ूंग हो भूस। कहाँ जात हस रे ढेरवा? आय? कहाँ जात हस? तिही त कहे ना, घर ले निकले भुसड़ूंग भुसड़ूंग कहिके। हाँ त रे दोगहा, मैं बिहाव गाना गात हों कहत हों। हो का जी, घर ले निकले आमन दुमन कहे साड़वा, घर ले निकले भुसड़ूंग भुसड़ूंग कहि पारे। बइठ। सोच। सोच देख। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, मोर मड़वा में दुलारू, हो मड़वा में दुलारू, दुई तेल चढ़ी गे। अंधरा ढेरवा कनवा। का होगे जी? दुनिया ह ये ती ले तेल हरदी चढ़ाथे, ते एहा ये ती ले चढ़ाथे। अरे, त यहाँ दे मड़वा गड़े हे, हाँ। त मड़वा डहन आघू नी करते महाप्रसाद, अउ मैं अखमुंदा चढ़ात हों, वो त अइसे कर दे हत्ता। त मैं हा इही डहन देखत रहेंव जी, बाजा वाले मन ए डहन देखिन, त उंकर डहन देखत रहेंव। बइठ। अउ? त जी। ले बइठे। दूबी जब मउर चौर टिक देथे। अइसे का? हाँ। हाँ। तोरे वो कुखन ले, तोरे वो कुखन ले, दाई मुसवा पीला निकाले, हो मुसवा पीला निकाले। काय जी? तोरे कुँख ले निकल जाय मुसवा पीला, चोटी पीला, घूस पीला। सब मोर बिहाव ला किरकिरा कर डरे हव। तब मैं बिहाव गाना गाथों त ते काबर खिसियाथस? त कोन ह ओसने मुसवा पीला निकले? कइसे कथे त? कोन कथे ओसने? अरे हो यार, भुला गे रहेंव। तोरे वो कुखन में बेटा वो बने हे कथे। तब वहू मुसवा पीला काकरो बेटी बेटा तो हे ना। त मुसवा के वो मन ह। काकरोच रहा, जीव तो हे। हो गे, उरक गे। का उरके हे? हैं? ये मउर नी सौंफहूं का, तब बरतिया निकलबो। अरे हो कथे। हो कथे। ए दिया ल धर। हैं? ए दिया ल धर। अब्बड़ गरम हे, अब्बड़ गरम हे, अब्बड़ गरम हे। फू। अब ठंडा हो। दिया बुझा गे, तोर बिहाव घला चुम्मुक ले बुता जाही। हाँ, सोखों दाई, सोखों दाई, तोला चूरन धरे हे, हो तोला चूरन धरे। मोला चूरन धरे हे। जा अंडा दुकान में दू चार क्रेट अंडा ला अउ मोर मुड़ी में थोप, मोला चूरना धरे हे। अंधरा गतर के नी तो। सोखों दाई माथे के मउर कथे ते तोला चूरना धरे हे। चल बइठ। उरक गे। ई करा टिकान घला टिक दे रथों आघू ले। हो गे ना? बइठ ना। ये इधर मिले, ये मैं का बताऊं बेटी वो। काबर रोथस तबे? अरे बिहाव करत हन, तोर कोई नहीं हे। एक घड़ी बर तोर दाई बनतेंव, का कहत रहेंव? अंधरा गतर के नी तो। मोर बिहाव खतम। त मोर सब अच्छा बंद कर दूं दे। या इधर बले धर बले वो मोर दाई, माई पीला ला पीटी डारे वो। आवो मोर दाई, माई पीला पीटी डारे वो। कोन ह अइसने कहत होही? ए अधमरहा होगे कथे गाना सुन। हैं? अब मोर दिमाग खराब होगे, माई पीला ला पीटी डारे कहत हे। कोन अइसन गाना गाथे जी? अरे लागत रहे छूटी डारे कथे का। कथे तो माई पीला ला पीटी डारे कहत हे। चल होगे तोर बिहाव खतम खतम। यार। चलो भाइयो। चलो बरतिया, चलो बरतिया, चलो। बरतिया, चलो बरतिया, चलो। चलो, चलो बरतिया, चलो। चलो, चलो बरतिया, चलो। चुप बे! साले, नेंग न दस्तूर, बेमतलब के बाजा बजात हे। सामाजिक बाजा जोड़े हे साले, डौकी डौका मिल के। शरम नी लगे साले, गोला बजवात हे, त वहाँ छुनकी बजवात हे। साले वाह रे टूरा टूरी के सामाजिक पार्टी। ए देवी भैया, मोर महाप्रसाद ला अइसन नरम वाले बाजा पसंद नी आय। अच्छा। ओला थोड़ा भड़कीला होना, भड़कीला वाले। एला बिहाव तोर काबर पिया दे होबे अरे साले, पठवा में रखे रहे हों, चढ़ चढ़ के पियत हे। अच्छा, तभे साले पगला होत हे। हाँ, भड़कीला वाले। ऐसे। दोबला, दोबला हो, तुमला शरम नी लगे रे बजनिया हो। अरे एकर तेल होगे, हरदी होगे, त एकर बरात निकलत हे, गली गली परघौनी करत हे। अउ मैं का भूरी के बरात में जांव? मोर तेल हरदी ल कोन चघाही? कोन हा ते का कहे हस? का कहे हंव? तोर बिहाव पहिले कहे हस मोला। हाँ, त तोर होगे ना भाई। त तोर हा देखे जाही कहे नहीं भाई। हाँ, त अभी मोर ला चढ़ा ना भाई। अरे, त मोर बिहाव होन दे ना। हाँ। तानी हमर घर के ही तोर महाप्रसादीन। हाँ। तब हम दोनों झन मिलके तोर बिहाव करेंगे। वाह रे दोबला महाप्रसाद, एकर डौकी ही धर के भगा जाही साले। मैं कुंवर बोड़का, कुंवर बोड़का इहाँ रहे रहूं। नहीं, नहीं, वहाँ दू झन दूल्हा डौका बला हे। हैं? दू झन बला हे। त तोर तेल हरदी कढ़ाना पड़ी। बिल्कुल भाई महाप्रसाद। का यार, सब लफड़ा म डाल दे। ये दे, ये पीढ़ा म बइठ। ये कते बढ़ई घर के पीढ़ा हे? ये मंगलू। तभे कंगलू अस दिखत हे। ये दे, ये नरियल ला धर। ये नरियल कते दुकान के? गुप्ता दुकान के। तभे चुकता लंबा हे। हाँ। चलो भाइयों। साले एक करी दम नी धरे टेसिया का तर मन ह। ए महाप्रसाद। ओए। मैं बिन मउर के बिहाव नी करों। ते सेखी मत मार। कइसे? ते मोर में मउर बांधे रहे का? त ते मोला बोले रहे का? हाँ। मोला बता। ओए, मैं तो डउका दूल्हा बनत हूँ। ओ, ओए। सोच देख। सोच देखत हूँ। हाँ, चलो भाइयों। का देवी भैया, हमर दूनों महाप्रसाद के बिहाव होथे, ते कनी मदद तो करते हो। वो देख ना, ये महाप्रसाद साले हा दुआरीच में बइठे हे। ये साले बताए रहतिस ते तरिया ती लेगे रहतेंव। ये दुआरीच में बइठ गे। चुप बे, बिहने नी नहान हमन। कोन हा दुआरी में बइठे? त कइसे करथस? त का डोली खार में बइठी? त ओइसने बइठे के? त का दू नंबर बइठे रे दोबला? तोरो बिहाव के कार्यक्रम खतम। खतम। मोरो बिहाव के कार्यक्रम खतम। खतम। चल बरतिया जाते हैं। चल। सीधा। चल। सीधा बरतिया जाते हैं। चल, चल, चल। चल। ये नरियल पिरा। नरियल पिरात हे दे। बाप रे। कितना नेवतहार हमार सगा। अरे राम राम, एमन ला एक गिलास पानी घला नी दे हे। पूरा मुंह कान मन अइला गे हे। चोई अस हो गे हे। फिकर मत करो, हमन आ गेन। आ गेन, नाश्ता पानी से फुल रही अब। जब तक हमन ला लाल भाजी नी मिले, तब तक के तुमन ला चौलई भाजी नी दे। बस, चिंता मत करो, अब आ गे हन। चल चिल्ला महाप्रसाद। चिल्लाओ। हमार ससुर होने वाला ला। हाँ, ये पो। है बने चिल्ला। ए पोपो, ए पोकर्रा मंडल हवस का जी? सारी दुनिया के मन हा मोला हगरू मंडल कथे, अउ कोन बेईमान मन आ ले अउ पोकर्रा मंडल कथे। अरे पोकर्रा रहा चाहे हगरू रहा, एकेच हे। त इही हमर ममा ए। ममा ए। चल जाके हम पाँव पर ले। अरे वाह, पाँव परत हन ममा गा, पाँव परत हन ममा गा, पाँव परत हन मौसा, अरे, मौसा। पाँव परत हन ममा गा, पाँव परत हन ममा। मैं भाखा मौसा कइसे बाबू हो? आय? तुमन ला कते डहन के रिश्ता नाता ल मानथो तुमन ह? तोर बहिनी डहन के। त मोर तो एको झन बहिनीच नी रिहिसे, त कहाँ ल भांचा होगे? त ते कहाँ जानबे? ते तो पैदा नी ले रहे, तब के तोर बहिनी हमर गांव में आइस। वाह। त जी। फालतू बात मत करो। हाँ तो का मामा। बात है तुमन? अरे हम फालतू बात नी करन। हाँ। हम जात कुटुम सगा हन, तोर घर लड़की हे कि हम शादी करे बर आए हन। अइसे का? हाँ जी। हाँ। त तुंहर सकल मन ला देखथों, त ते तो जानो मानो वो भिखमंगा मन रथे तइसे बउक के दिखत हस, अउ ते ह तो देवार बउक के दिखत हस, अउ तुमन बिहाव करबो कथो, तेला मोला पसंद नी आत। अरे सकल में कहीं रहन मगर अकल में हन। हाँ। अइसे का? आदमी पिलात हन ना। ठीक हे बाबू, अब तुमन आ हो तो ठीक हे, ले इकरा बइठो। हाँ, बइठन। सगा हन त काबर नहीं बैठबो? ये सुनत हो नोनी हो? आई काय गा ना, काय गा? एती आओ तो। आई काय गा? मैं हा ये कथों। काय गा? अब मैं का दुनिया भर के बात ल गोठियाहूँ नोनी हो। सही बात हे दादा। तुमन अइसे करो। हाँ। हमर घर सगा उतरे। आई, सगा उतरे हे गा? हाव। आई, कते डहान ले उतरे हे दादा, कते डहान ले उतरे हे गा? तोर बर कते डहान ले उतरे हे? वा बारह मुहिम चोरिया खेले रहे, ते डहान ले उतरे हे। आई, पखिया हे ना गा, पखिया। पखिया, अंते तंते ल गोठियाथत नोनी हो तहु मन हा। ए महाप्रसाद। सगा उतरे हे कथों ते वा। अरे टूरी मंगइया सगा उतरे हे वो। आई, सगा मंगइया गा? त वो, टूरी हो। उसने नहीं कथे दादा। ये महाप्रसाद। काय? करहा हुआ। काय जी? ओकर ददा हा ए नोनी हो कथे। हाँ, ते काय ददा? काय ददा, काय ददा कथे। हाँ, हाँ। त ओकर ददा का कथे? सगा उतरे हे बेटी कथे। हाँ, हाँ, हाँ। त ओकर टूरी मन कते बले बबा कथे। त बहरा मुही में चोरिया खेले रहे हों, ते डहान ले कथे। त ते का मछरी होबे? मैं हा तो कोमल कार। अच्छा, पेटली। हाँ। अउ मैं हा का हूँ? ते तो बिगरेट आस। बिगरेट बड़े लंबा वाले। हाँ। त आज रांध के खाही ए मन। तुमन अइसे करो नोनी हो। हाँ दादा। अब वो सकल सूरत ला देखत हों तो मोला तो मन पसंद नहीं हे, पर लेकिन तुमन अइसे करो। कैसे? जाओ वो सगा मन ला देख लेव। हाँ। अउ देखे के बाद ना पानी धर के जाओ। हाँ गा। अउ मन पसंद आ जाही तुहर ना, हाँ ते दादा। आके चुक चुक मोर पाँव ल परहू त मैं जान डारहूँ कि मोर लोग लइका ल पसंद आ गे। पसंद आ गे। अउ नहीं परहू ना, त मैं जान डारहूँ कि मोर लोग लइका ल पसंद नहीं आय। पसंद नहीं हे कहिके। हाँ, ले जाओ तुमन। सही बात हे। अब्बड़ दिन में सगा आइसे या। हाँ दीदी, हाँ। चल बहिनी, अपन आँखी में नींद आथे कथे, एक नजर देख लेबो बहिनी। हाँ या। चल या। बने डालर कुछ कुछ, हाँ। आई, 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 आई। आई, ये मन कोन हे वो? आई, ये मेला के हे दीदी। हाँ बहिनी, कोन हे वो? ए मन तो इही गांव के गोल्लर असन दिखत हे या। आई, आई। हाँ। हाँ, ते वो। हाँ। ये तई। तई कैसे करथे या? हाँ। भुकराथे गो। हाँ। कैसे लगथे दीदी? अब या। भुकरुस। आई। वो हरे बिगर पूछी के गोल्लर। ये तोर गोल्लर ला बांध न गा। का बांध न गा? खिसिया देवे ला। बन संभाल के रख दाई, एकर सींग मन रंग बिरंगी हवे। अभी निकलत हे वो। आई, हव गा। अभी नान नान निकलत हे सींग मन ह। आई, ता तुमन ह का काम में आहो कथों गा? हमन? हाँ? हमन ह तुमला डौकी बनाबो कहिके आय हन। ऐसा कस, मोर बहिनी तीर में काबर आथव ता? साले कोन हे मोला गोल्लर कहिथे? आई, यहाँ दे, एला गोल्लरे ते कहात रहेन वो। त तुहर गांव के गोल्लर दू गोड़ में भागथे। आई, तीन भुकरात रहत का? नहीं त आदमी नहीं देखे, गोल्लर हे वो कथे। अब भुकरात रहा है बहिनी। जब उधेलो, जब उधेलो, जब भुकरेव ना टूरी मन डर्रा गे रही रे। आई, त तुमन का काम करथो त गा? मैं हा तो रेलगाड़ी चलाथों। आई? रेलगाड़ी? हाँ। आई, बड़ सुंदर नौकरी में वो। हाँ या। पैसेंजर वाले, कोयला वाले। आई? कोयला ल गपागप डारथों, तहन भुकरुस, भुकरुस, तहन ऊ कथे, छकपिक, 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 छकपिक। आई? ये दे लाल कपड़ा देखिस त रुक गे साले। आई, हव गा, अब ते का काम करथस ता? आय? ते का काम करथस? हमन हा तो भिलाई में इस्पात कारखाना में काम करथन। आई, लोहा कारखाना में, लोहा कारखाना में? हाँ। आई, त कैसे कैसे निकालथो लोहा मन ल गा? बड़े बड़े पाइप रथे। आई, हाँ, रहा तो ई बहिनी। गरम गरम लोहा। गरम गरम लोहा। हाँ। भीतरी में अगर नहीं निकले ना तो फंस जाथे भीतरी में ना। हव गा? त मैं उहाँ जाथों। हाँ। अब एक खुद्दी मारथों ते बिल्कुल बाहर फेंका जाथे। आई, हव गा? अब मोला भीतरी में दंदियाथे ना। हाँ। तहने मैं एमे धोखथों ऐसे। आई, त असने ड्रेस हमरो मन म नी लाते ता गा? अब कन हे मोर करा तो। हमर का चल दे, कई ठन हे। हाँ, कंपनी ड्रेस हे मन तो। आई, त तुमन काबर आ होता गा? हमन हा तुमन ला देखे बर आन, देखे बर। आई? हाँ। आई, त तुहर गांव टूरी नहीं हे गा? त तुहर आँखी कान नी दिखत हे, तिखन हवे ते। आई, त ओमन ला तुमन नी देखत रहिते हो? त वो तो मौसी हे, बड़े दाई हे, दीदी हे, बहिनी हे, मामी हे। हाँ। त ओसन में हमन तुमन दुनों बहिनी ल का कहू ता गा? तुमन ला सगे डौकी कबो। खान के निकाले तैसे दिखत हे या। कैसे दिखत दीदी? अउ डौकी कबो कहत। त का कबो? त हमर घर के मर्द कबो? तोला शरम नी लागे? देख ना या कइसे मोरे डहन होथे। तोला कहीं नी लागे, ते धुरिहा म रह। धुरिहा ले, धुरिहा ले। लेव नवो, तुंहर पाँव पर लेथन, मान जाओ। कइसे करथे बहिनी? एक तो कभी काल देखथन। तुमन जइसे बरतिया हो ना हमर गांव में, वइसे बराती वापस। नहीं, खाना पीना फुल हो गे। हमला पसंद नहीं हो तुमन का। पसंद नहीं। चल बहिनी जाबो, ददा ल बताबो। चलिया। चलिया। कस रे महाप्रसाद। काय? के लाख खतम हो गे अब? 7 लाख ले ऊपर हो गे। बराती वापस कथे। हाँ। त महाप्रसाद। एमन हमन ला पसंद नहीं करते, का हो गे? ओकर बाप का किहिस? हाँ। जाओ बेटी हो, हाँ। मन पसंद करो, मन पसंद आ जाही, मोर पाँव ला परहू तहन मैं जान डारहूँ। अउ पसंद नहीं आही, नहीं परहू तहन मैं वहू ल जान डारहूँ। त हमला पसंद आगे, चल ना हम पाँव परबो। चल ना त, वाह, काम के बात। चल। पाँव परत हन ममा गा। पाँव परत हन ममा गा। आओ, सही में। ससुर जी। पाँव परत हन गऊ। हाँ। वाह रे बाबू। मेरे ससुर जी। हाँ! फालतू चिल्ला मत मोर करा। अब मोर घर सगा होत, बैठो। बैठो। हाँ, बैठो। हमारे ससुर जी बहुत मया करती है। लाओ खाना खाने के लिए समोसा गिमोसा। अरे वाह, ये नाश्ता है दे। कितना मयारू, कितना मयारू मामा, कितना मयारू। तो दाई हमर के बचा, भाजत। ले जल्दी खाओ। एहे वाले नहीं है का? का वाले? महुआ वाले नहीं तो गोलू वाले। एक आध का नहीं। वाह रे बाबू हो, तुमन ला पूछतो तो तुमन टूरी मंगइया हो, तो इसने पियइया हो तुमन ह। नहीं, खाना के साथ में बने हो जाथे ऐसे। हाँ, खवइया पियइया हो, तइसे लगथो मैं तुम्हर बात ला सुनथो ते। ए ससुर जी। हाँ? ए तुंहर चाहा खतखुरहा हे, नी पियों। आय बाय मत गोठिया, बता देथों। अरे चाय दे मंग, दे हों प्रेम से तुमन ला। ए तुंहर चाय तुही मन पी डरो। काबर? मैं चाय कभी पियोच नहीं। त मैं हूँ तो नहीं पियों, मैं तोर बाट देखत रहे हूँ। हमन मन पीथन न रे। हव दी। हाँ, तुमन ला इसने मैं बेटी दूँ तुमन ला। तब हाँ? मोर घर में आ ले हो तुमन ह, अउ मन दारू पूछत हो। कइसे? कइसे? दू दू थपड़ा दूँ ना, समझ में आ जाही। वाह, तुम्हर हाथ गोड़ नहीं कांपही। वाह, बड़ होशियारी मारत अरे भैया, कोई आदमी अपन के दमांद ला नहीं मारे। त इसने मांगे ल जाथे, तिकर घर दारू पानी पीथे का? नहीं, चाय तो रख दे। त प्रेम से चाय दे हो, प्रेम से पीना है, पी। वो तो ठंडा है। भागा। हाँ। इहाँ देखो कनी चाय नहीं है। हाँ, चाय लिया ढाल ले सो। हम तो जिहाँ जाथन तिहाँ पीथे साले यार। तुम फालतू बात मत करो। काय हो? नाश्ता दे हवे गा? हाँ, तो मैं सगा है कहिके मतलब नाश्ता पानी, चाय पानी देवात। नहीं है ना यार। ऐसे का? तुम्हारा मन पसंद नहीं है? देख नोनी हो, तुमन बगल में रहा तो इकर। वो बाँचे तेला खा डरो। ए, वो नाश्ता पानी दे। अरे, वहां नंगा डरिस हमर जूठा ल जी। ये जूठा चाय घलो कुकुर ला पिया दूं, फेर तुमन ला नहीं पिया। वाह, कुकुर ला पिया देहूं कहाथे, बनाए प्रेम से ओला अपने पी जाबो तार। अरे बाबू, मोर घर में होना नहीं। टूरी देबे। हाँ? मोर घर में होना नहीं, तुमन ला मोर बेटी ला देव नहीं, समझे नहीं? टूरी देबे। ए, अउ सुवाद से बात कर, समझे? मोर बेटी ल देव नहीं। चलो निकलो मोर घर से, दुआरी चलो। टूरी देबे। दू तीन लौड़ी जमा दूं, बता देथों मैं। सोच ले। हाँ। समझ ले। ओला का समझाई देत हस तें हा? तोर गरगसल नाक ला नी कटवा देबो, तो हमू गोंड़ पिला नहीं। अरे जा ना, वइसन वइसन मैं कतको देखे हों, ते का समझथस ते मोला? मोर बेटी ल मैं मोर मनपसंद के दूं, समझे? फेर तुमन ला नहीं देव। चलो जाओ। महाप्रसाद। चलो जाओ, निकलो। चल रे, अंतागढ़ के बइगा करा जाबो रे। हाँ, हाँ। मोहनी दवाई मांगबो। हाँ। मोहनी खवा देबो। अउ कुकुर सरी नी फिरोबो ते हमन आदमी नहीं। चल, चल, चल। चल रे, बइगा बला रे। अंतागढ़ के बइगा हवस का जी। बइगा भुखा हे, पेरा खावत हे। पिरितिन तिहान तोर ना कोन। नना काय करतो, नना बस करतो ना, मटा मटा दी के दान तो ना, नना काय करतो, नना बस करतो ना, मटा मटा दी के दान तो ना, नना काय करतो, मटा मटा दी के दान तो ना, नना मटा मटा दी के दान तो ना। आई, कइसे होथस बइगा? एकदम बिस्कांत हो। आई? एकदम फट ले उदी तनी गा, भर्रास ले। त देख के नी रेंगतेस बइगा। एकदम बिस्कांत हे गा, बिसल मनता। एक झन ह गोंड़ी भाषा गोठियात हे, एक झन छत्तीसगढ़ी गोठियात हे। अब एमन कइसे दिखथे कोन ए? राम रेम, राम रेम, राम रेम। राम रेम, रेम राम। अरे, ए रेम राम। रेम राम, रेम। राम रेम, राम रेम। राम राम। नमस्कार, नमस्कार। राम, नमस्कार, नमस्कार। जय राम, जय राम, जय राम। जय राम कोर हाटुम हत्तुर रा। हैं? जय राम कोर हाटुम हत्तुर। मतलब? जय राम कोर हाटुम हत्तुर कथे। मतलब कोर हाटुम काला कथो? हिम्पर मीकुन समझे मा आयो रा। कोर हाटुम के मतलब का होथे? कुकरा बजार रे। अच्छा, कोर हाटुम ला एमन कुकरा बजार ला कोर हाटुम कथे। अच्छा। जयराम कुकरा बजार गिस। हाँ, हाँ, इंगो, वो इंगो। जयराम नी कहाथे, नमस्कार लेथे। नमस्कार। तुमन बइगा हो। जयराम जी। चमत्कार, चमत्कार, चमत्कार। हाँ, होही चमत्कार। निमत बोरी का बासी रा। ए, कोन ला बोरा बासी कथस? बद्दम समझे मा आयो रे एरकुन। बोरे बासी कथे। आई वो सेड़ो। पाता। एरकुन समझे मा आयो, वे ह तो वो। बोरी का बासी मतलब का होथे? बोरी का बासी सेड़ साड़ कथस। बोरी का बासी मतलब काकर का आहो कथोन रे। हाँ, त वो सेड़ साड़ का हे? अरे, हमर सेड़ो हे, वो सेड़ो। अरे, अपन के डौकी ला सेड़ो कथे। हमन ह बाई कथन, नी ते हमर घर के सियानिन कथन, एमन सेड़ो कथे। अब बढ़िया समरा हे। हमर कई कर बस्तर ना सेड़ो कथन, सेड़ो। ता बइगा महाराज। ते ह कइसे कथन इहाँ बे? बक यो पयांतुन ना वो सेड़ो तुन। हैं? ना वो सेड़ो तुन, बक यो पयांतुन। आई वो। इंगो मुदिया। ये बदाम बदाम गिन तो रोहे ले बे हवो नो। इंगो मुदिया कथे, मुदिया काला कथे? मुदिया काला कथे? मुदिया म्हणजे डौका रे, डौका। अच्छा, वो एला मुदिया कहाथे। मुदिया म्हणजे डौका होथे, आई वो सेड़ो। इंगो रा, इंगो मुदिया। एला शरम नी लगे, अतिक भरे बजार में डौका डौका कथे, बेशरम सरी। साले, अउ बइगा के डोकरी बने दिखथे बिचारी ह। हाँ। अउ हमिन साले टूरी नी मिले। मोर डौकी ला देख के तुमन लाइन मारथो का रे? ता ओ लाइन का मारबो, मोहनी देथो का? हाँ, इंगो देथन जो। देथन जो? हाँ। त जो काला कथे? ओ हमर भाषा रे, देथन। अच्छा। तेला देथन। त का का लगही बता? एमे। मोला एक कनी खड़े होन दे, धुरिया कुछ और डालबो। उंदी बोरा नारियल। हाँ। 100 ठिया लिंबू नागर। हाँ। एक बोरा नरियर। हिम्पर समझे मा आयो हाथे। सेमर के लिमऊ कथे। हाँ, सेमर के लिमऊ। हत रे गधा हो। सेमर रुख में कहीं लिमऊ फरथे? अरे, त ते सेमर के लिमऊ कथस गा जी। 100 ठिया मतलब 100 लिंबू लगही। अच्छा, 100 ला, 100 ला 100 कथो। 100। हाँ, लाबो 100 ठन का 500 लाबो। उंदी बोरा नारियल। उन्नी बोरा नारियल। नहीं जा, जात हो रे मैं, हाँ। त काला कथो यार, बता ना। एक बोरा नरियल लगही। अच्छा, मतलब उंदी कथो ओला। उंदी कथन हमर भाषा में। एक ठन ला उंदी कथे। उंदी। हाँ, त हो एक बोरा देबो। हंदी दी कहन लागर। ये दे, आय बाय गोठियाथस तहन हमला फरक। त काला कथो हंदी हबर? हंदी के मतलब तुहर गांव के सरद रे, सरद। अच्छा, सरद ला हंदी कथो जी। हाँ। त चलो हमर गांव के हंदी में जाबो। आई वो सेड़ो। इंगो। ले तो एरकुन समझे किसी में। चलो। हो का? हमरो सेड़ो। ए? हाँ? तोर सेड़ो हे, मोर सेड़ो हे। त डोकरी माता कहाथन त का होइस? हाँ, ले, चलो। ये दे। आगे ने दे। ये सरहद हे हमर गांव के। ये सरहद हे? हाँ। ए भोथली। हाँ। अउ ये हम गुरूर। भोथली, आई, हाँ, ये। ये पर क्षेत्र अलग। हाँ, हाँ, धनेली। ई हरे सरहद। यहाँ बैठो। कैसे, कैसे? ಉದರ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ। कोन ला उदा कथस? अरे, उदा के मतलब बैठो रे। तब असने नहीं कहा बैठो, तब बैठो ला उदर कथे। हाँ, ते मुन्ने। वो हम मुन्ने। मुन्ने के मतलब आघू। अच्छा, अउ मैं हाँ? ते हाँ, पर के बैठ। पर के काला कथो? पर के मतलब पासू डहर रे, ये डहर बैठो। अच्छा, ये ले, पर के। हाँ, पर के बैठ के। हाँ, मुन्ने। आघू डहन ला मुन्ने कथे, पाछू डहन ला पर के कथे। ओ, अंधकाळी, मंदकाळी, संध्याकाळी, सकाळी। थोडा ज्ञान कटो सच्चा बोलो महाराज। खाथे कि फूकथे? हुडुक सना तारा न मुदिया। महाप्रसाद, ओए। कैसे करत हस? ए डहन फूकत हे त मैं ए डहन थूकत। ए बाचा, ए बाचा देखथन, बाचा। अच्छा, अच्छा, हाँ। चाउर के बाचा देखथन एला। हाँ, हाँ। एला बैगा च कहाथों, तब कान जोड़ के बैठा तुम। ए मन मोर डौकी बर प्राण देथे, ए मन हा, रहा तुहर काम जमा देथों। कोन हा? तुमन हा। त का होथे? प्राण देथों कथे, तो डौकी ल देख के ही कर मर जान हम। मोर डोकरी कति सुपर हीरोइन आवे, मोहनी करके लाहन जो, मोहनी। हाँ, तो डोकरी या बूढ़ी। हाँ, बिल्कुल। एला खइस तो अइस। खइस ते? अइस। अइस ते? खइस। खइस ते अइस अउ अइस ते खइस कथे। सुधवा हे, सुधवा हे। सुधवा हे? हाँ। माँ कसम, वो टूरी मन आगे ना, हाँ। तोला एक हाथ के धोती देहूँ, झम झम ले पहिरबे। एक हाथ के धोती ल कमे हे, लिंगोटी लगहूँ अइसे। एक हाथ के धोती देहूँ कथे। अते ह का देबे रे? मैं ह बोकरा लहूँ। बोकरा? हाँ। हाँ, चल ठीक हे, काम होइस कि बिल्कुल ला दे दे। बिल्कुल तुरंत। एला खइस ते अइस, अइस ते खइस। पुरात महाराज, एरकुन ओहरांडे पुट्टी। ओहो। ओहो, हाँ, हम अच्छा अच्छा टूरी मन ला देखथन अउ ओहो, अइसे कथन नहीं। हाँ, हाँ। त एक नंबर के टूरी फंसी कहात हे। असने, असने टाइप के। हाँ, ओहो। हाँ, हाँ, हाँ। येला देख के, ओहो, अइसे कथन। अउ ओहो, एकदम जी सुट्टा हो तुमन रे, प्राण दे दे हो। हाँ, बिल्कुल हम लेगत हन। एला तरिया पार में पानी जही तेकर मड़ा देहू। हाँ, हाँ। नहीं तो बोरिंग कर जही तेकर मड़ा देहू। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल देखिस ते खइस। खइस ते अइस। चल। अइस ते खइस। चल, ठीक हे। बिल्कुल गारंटी हे। अइस ते खइस अउ खइस ते अइस। अइस ते खइस अउ खइस ते अइस। बिल्कुल हमर साथी जुड़ा गे अब। नहीं वो सेड़ा। चल या। सुनत हस बहिनी? हाँ दीदी। बोरिंग मेर आ गेन। हाँ या। मैं टेड़त जाथों, ते धो धो के भरत जा ना। हाँ दीदी। नइ जावंव मैं नदिया नरवा। नइ जावंव मैं तरिया, नइ जावंव मैं तरिया, नइ जावंव मैं नदिया नरवा, नइ जावंव मैं तरिया, नइ जावंव मैं तरिया। गली गली मा बोरी गड़े, नइ हे कुआं के पनिया, नइ हे कुआं के पनिया। हमर गाँव के, हमर गाँव के बनिहार कइसे हंस मुस्कावत हे। हमर गाँव के बनिहार कइसे हंस मुस्कावत हे। अइस ते खइस, खइस ते अइस, ठउका हे सुधवा। आई, आई। आई? यहाँ बीच चौरस्ता में कोन ह मड़ा दे होही दई खारा ला? जल्दी बांट के खाओ। लइका मन होही का या? हाँ, काली मड़ई होइस हे, कोई ह भुला गे होही या बहिनी। खाओ, खाओ। दीदी, जल्दी बांट के खाओ। का या बहिनी? मोला त अब्बड़ जम के भूख लगत, मैं खा लेथों एक कन या। टार या बहिनी। खाओ, खाओ। हमर घर में का चीज के कमी हे? आई, कहीं चीज के कमी नहीं हे दीदी। असने में कहीं कुछु करके मड़ा दे रथे। आई, हाव का या? नहीं खान बहिनी, हमर घर रसगुल्ला अउ गुलाब जामुन लाए हे, तेला खाबो बहिनी। हाँ, दीदी। आई, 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 आई। ओ रद्दा म गेन त ओ रद्दा म मड़ा रिहिस। अब ए रद्दा म आहन त ए डहन मड़ा हे या। हाँ, दीदी। कते हमर बर बात बानी लगा दे होही या। एकदम बात बानी लगा दे का ते या। एकर रोना ल पारों, एकर खटिया रेंगा, एकर छाती म भजिया ल ढुलाओं ते हा। आहा बबड़। आ तो निकालिया। खाइस ते आइस, आइस ते खाइस, लखन सिया रामचंद्र की जय। ये दाई, आइस ते खाइस अउ खाइस ते आइस। अरे भाग ले भाई, आइस ते खाइस अउ मर गे दाई। मर गे महाप्रसाद। भाग भाग के हम एक कनी देखे नहीं। ए टूरा पट्ट ल मार के वो देखी तो दाई। चल दाई। हमर पटेलिन दाई हा गोबर माटी ल डार देबे बेटी कहिके भेजे हे। जाथन गोबर ल डार देबो अउ तरिया डाहर गोड़ हाथ धो के आबो। आई चुंदी लखा खेल मारे। आई चुंदी लखा खेल मारे। साले काकर रोना परत हे, यहाँ दे नान नान लइका मन के मिंझरा हे। आई जाथन दाई। आई ये दाई। अब गोड़ हाथ धो लेबो, तरिया डाहर जाबो। आई चुंदी लखा खेल मारे। अउ चुंदी लखा खोल मारे। अउ चुंदी लखा खोल मारे। ला तो दाई कोकवा ला चुंदी लखा खेल मारे। कहाँ जात हस डोकरी? महुआ बीनन बर। अरे महुआ बीने ला जी, महुआ बीने ला जी, महुआ बीने ला जी, महुआ बीने ला। तोर मुड़ी में कौआ चिरक दे हे डोकरी। अरे पोंछ ना रे भड़वा। का खात हस डोकरी? चना मुर्रा लाडू, चना मुर्रा लाडू, चना मुर्रा लाडू, चना मुर्रा लाडू, चना मुर्रा लाडू। ए बिजिर बिजिर लगत हवे महन भकाड़ू। लातो दाई कोकवाला चुंदी लखा खेलना, लातो दाई कोकवाला चुंदी लखा खेलना, लातो दाई कोकवाला चुंदी लखा खेलना, लातो दाई कोकवाला चुंदी लखा खेलना। काकर भांड़ी ओदरत हे? बिगर पानी में ओदरत हे। आई तरिया पार ले मेड़ ले खसल गेंव दाई। खाइस तो आइस, आइस तो खाइस। सुधवा हे। खाइस तो आइस, आइस तो खाइस। आई, कते सियानिन दाई हा लइका ल धर के लाय रिहिस हे। खजाली नइ खा सके हे। टूरी टूरा हे तेहा। बैसाखिन हे, बैसाखिन। अब्बड़ भूख लगत हे दाई, खा लेथन, तान गोड़ हाथ धो लेबो, अब चल देबो राड़ी के ला। आइस ते खाइस अउ खाइस ते आइस, आइस ते खाइस अउ खाइस ते आइस, आइस ते। आइस अउ आइस ते खाइस। नंगाना बे। यहाँ दे ओकर आँखी कान मटके के चालू हो गे। नंगाना रे। हाँ, हाँ। नंगाना रे महाप्रसाद। हे सरस्वती मैया। हे दुर्गा माता। मैं कुंवर बोड़का बर मत पटा दाई। मैं हा छोटे आंव, मैं हा बड़े आय। काकर तकदीर चमकथे देखबो महतारी। मोला कइसे कइसे लागथे दाई। काकर नाव धरही ते? दूसरा के मोहनी ल खाथे, त वो तो मर ही जाथे। मतासी मतासी लागथे। वो त केहू ना, दूसरा के मोहनी मरथे। ए दाई, महन के धुकुर धुकुर सुरता आवत हे। बोलो सरस्वती मैया के। मैं बाल बाल बाच गेंव दाई ददा हो। महेंद्रा! पथना म फेंक के मारहूं, दांत टूट जाही। कहाँ चल देस मोर जोड़ी? वो दे, वो दे, वो दे, वो दे। ओकर महेंद्रा नाव हे, तेला माई हेंदला, माई हेंदला कथे। कहाँ चल देस मोर डउका? आ ना मोर डोकरा। पथना म फेंक के मारहूं ना, बतात हों, मोर दिमाग खराब मत कर। मैं कहाँ कहाँ खोजत हों, ते ये कल्लू कहाँ? I love you मोर जोड़ीदार। कहीं करे जनता, इकर काम बनता। अब्बड़ बछाथस दुरिहा। आई ला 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 इलू इलू। बोल रही इलू इलू कथे। महेंद्रा मोर डउका। उपरेला। आय। महाप्रसाद। काय? ये बैगा के करस्तानी हे। हाँ। चल बैगा करा जाथन। साले पोकर्रा के टूरी ल केहेन ते हा, हाँ। दतली ला मोहनी खवा दी। चल बैगा करा जाथन, चल। चल बैगा ल लाथन। चल ना मोर जोड़ीदार, घटा जाबो। चलो बैगा करा जाबो। मारहूं न मरी जबे बतात हों मैं। का तैं मोला मोहनी डार दिए राजा मोर। का तैं मोला मोहनी डार दिए ना। का तैं मोला मोहनी डार दिए राजा मोर। का तैं मोला मोहनी डार दिए। तरिया के आती अउ पारा के मना। तरिया के आती अउ पारा के मना। तरिया के आती अउ पारा के मना। ओला तो मैं हर खाई डारेंव ना, ओला तो मैं हर खाई डारेंव राजा मोर काका। I love you मोर जोड़ीदार डोकरा। अब्बड़ बछावत हे ना रे। अउ अलकरहा अब्बड़ धरे। जान के कहाँ कहाँ खोजत रेहेंव तोला। अभी सब आहो। I love you कथे। महाप्रसाद, ए बैगा के करस्तानी हे। करस्तानी हे। चल बैगा करा जाबो। चलो बैगा करा जाबो। चलो बैगा कर जाबो। काबर जाबो? लोग लइका के बाचा देखवाबो। ओहो, येला बैगा करा लोग लइका बर बाचा देखाय जाबो। तहान हमर पूरा परवारे दतली दतला होही। मरीच गेंव दाई, हम पीटे जात हन। ओ लइका बर देख जा करे नी जात हन। चलो जाबो। महाप्रसाद। कहाँ गए रे ये बैगा? ए बैगा। बोर्रा। अब बोर्रा मत कह, उल्टा पुल्टा मत गोठिया, दिमाग खराब। बोर्रा। जम गे बाबू, काम जम गे। जम गे, एक नंबर। जम गे ना? जम गे। मैं ह ओसने दवाई देथों। बिल्कुल खइस ते आइस। आइस ते खइस। ए पूरा मोर कई कर बस्तर डहार के बैगा ही चल। हाँ, हाँ, हाँ। त हम अभी मोला ये दे इनाम मिले हे ओ डहार ले। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे, ओ बोकरा तेला बलात हन। चलो, ठीक हे, चलो। हर्रो! हाँ। का रे सुकर? अब वो पाँव परत हों मौसी, पाँव परत हों। खुशी रहा बेटा, खुशी रहा रे। ते इहाँ कहाँ-कहाँ गे वो? अरे मैं हदरा मोटा करे तोर मौसा रे। बाप रे, तू मौसा। अरे हाँ। ये फूल तोर मौसा। बाप रे, तोर मौसा। हाँ, खुश रह रे फूल बेटा। नानचुन बोकरा सरी रहे तब के देखे रहेंव तोला। वाह रे जी सुट्टा हो, तुमन गली-गली खोजे हो, तुमला टुरी नहीं मिली। अरे तो मोर मौसी बर तुमन प्राण दे रहे हो रे। त हम गांव के गौंटिया घर के ला कहेन। चलो, चलो, चलो। कि ये मउहा, ये डूमर खोड़रा के ला कहेन। एक तो मोर मौसी बर कहाँ चौक सगा एला धर रे, ये का पई गए? यहाँ हमला उल्टा पुल्टा फंसा दी सब। ले, बने हो गए। हम दी हबर त इदा मायो काटे। सुरी ला। बोकरा के जगह। सुरी ला, एला कुछ खत्म कर। खत्म। ए! ये का तमाशा है रे? का तमाशा है? ये है। बाप रे, तो पटेल बाबा। बने हो गए ते आए, ना ते मन मोला पूजे रहतिन अभी। हाँ? मोला पूजे रहतिन धर के अभी। ते हाँ, ओहरांडे काला के है। ओहरांडे? हाँ। तुमन ह काकरो कोई नाम बताए हो का? त ते ह ओहरांडे के नहीं, काला कथो? ओहरांडे के मतलब परेतिन होथे। हाँ, त ये परेतिन ला का हमर बर बचा रहे? तुमन नाम नहीं बताए हो, ते पाए कि तुमन ओकर चक्कर में फंसे हो। देख बाबा, ई ला कथे, परवा खाचा अपने धोरत जाए। हाँ। कुर्री देखे ते भुर्री में झपाए कथे। हमन हा कोई तुम्हर जैसे सियान ला सल्लाह लेतेन, तो हम अंधविश्वास में मर गेन बाबा। अउ तुम्हरे जैसे सियान ला सल्लाह लेबो, त हमर जिनगानी बनही। ई बात ला कह रहे हो। देख रे बाबू हो, अरे सोच समझ के कोई कदम ला उठाऊ ते प्रेम से वो कहीं चीज अब बनथे। बिल्कुल भाई। बनथे। हाँ, आज का स्थिति आके, का स्थिति में आके तुमन खड़े हो गए। हो गए। अरे अंधविश्वास के चक्कर में जहू बाबू, ते अंधविश्वास के चक्कर में बर्बाद हो जहू, समझे नहीं? बिल्कुल भाई। आय, जे देखे खरखा वो झपाए भरखा कथे। भरखा कथे। तो आज ले तुम ये अंधविश्वास के चक्कर में जाना नहीं है। अउ बाबू हो, हाँ। तुमन अगर मोर घर में प्रेम से कमाहू, हाँ। राज करहू, ते मोर बेटी ला ना, मैं हारे बर तैयार हों, मोर बेटी के बिहाव भी कर दूं, मोर घर में लमसेना बन के रहू। बिल्कुल, हम लमसेना बन के रहबोन बाबा, अउ घर ला चलाबोन। तो चलो मोर घर में, आज से ऐसे काम ला करना बंद करो। हाँ, हाँ। चलो। अब चल बहिनी, हमन बिदा मांग लेबो या। अब हमला जान दिही या। अब मोला जान दे संगवारी। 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 आधा रात पहाटी मोला घर मा दिही गारी हो रामा। अब मोला जान दे संगवारी। अब मोला जान दे संगवारी। गाँव भर के सब मनखे सुन के देख के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो।